निमन होरमारिन जोहार, जय भीम। इन्ना नीम सोचादर ख़ान कि आलस जय भीम एन्देरगे बअस। तो इन्ना 26 नवंबर हिके, संविधान दिवस हिके इन्ना। और संविधान दिवस नू नमा गे भारत नू रअते हुए नमा गे संविधान ही नियम कानून का अदी लेखा उज्जना ओक्कना अदिन नमा गे यइद नन्ना हिके। और संविधान होरमा आलर गे आजादी, न्याय, स्वतंत्रता अरा हुरमी दव लेखा उज्जना ही बराबरी ही हक अदी ही अन्नु नियम रई बा कत्था कमई आद। तो संविधानन अख़ना, अदिन तेंगना, अदी मइय्याँ कछनखरना, अदी मइय्याँ चर्चा नन्ना नमा गे अकय चाड़ हिके। एन्देरगे कि संविधानन बल्लदत, अजम बग्गे आलत बल्लदत, अदी गे नम्है मइय्याँ अत्याचार हूँ मनी बा और नाम अपन मइय्याँ अत्याचार जे मनी अदी ही विरोध नू लड़ाई नना गे पोल्लदत नाम। औंगे नमा गे संविधान सवंग चिई, औंगे नमा गे संविधान दिवस उल्ला इन्ना तिम नमा गे संविधान मइय्याँ कत्था कछनखरना अकय चाड़।